ठुल में वधंदड़ बदमनी ख़िलाफ़ शोरूम एसोसिएशन पारां एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। SS न्यूज़ जे रिपोर्टर ख़ैर मोहम्मद गोलो मूजिब ठुल में वधंदड़ बदमनी जे ख़िलाफ़ शोरूम एसोसिएशन पारां स्टेशन रोड ते एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। मुज़ाहिरीन रोड ब्लॉक कंदे पुलिस जे ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। उन मौके ते मीडिया सां ॻाल्हाईंदे अॻवाननि बशीर बंगलानी, शाहनवाज़ कुंडरानी ऐं ॿियनि चयो त शहर में बदमनी वधी वई आहे। पुलिस अमन अमान बहाल कराइण में मुकमल तौर ते नाकाम थी चुकी आहे। ॿिए तरफ़ SSP जकमाबाद सुमेर नूर चन्ना पारां ठुल शहर में वधंदड़ बदमनी ते नोटिस वठंदे SHO A सेक्शन मोहम्मद हसन मलिक खे हटाए संदसि जाइ ते सईद अहमद जमाणी खे मुक़रर कयो वियो आहे। नसीराबाद लॻ ॻोठ जाड़ा वाहूचा वासी शादीशुदा नौजवान पुरस्रार तौर गुम थी वियो। SS न्यूज़ जे रिपोर्टर ज़फ़र अली मुग़ैरी मूजिब अब्दुल समद वाहूचो पुटु मोहम्मद याकूब 3 ॾींहं अॻु घरां निकिरण बाद गुम थी वियो। संदसि गुमशुदगी जो इतला वारसन पारां नसीराबाद थाणे ते पिणु ॾिनो वियो। वारसन पारां IG सिंध DIG लाड़काणो ऐं SSP कंबर शदादकोट समेत वसवारनि खे नौजवान जी ॻोल्हा में मदद जी अपील कई वई आहे। टंडोजाम वेझो UC सावण खान गोपांग मां बल्दियाती इलेक्शन में चूंडियल नुमाइंदनि जे मान में जमाली हाउस आबड़े में आजियाणी जी तक़रीब रखी वई। SS न्यूज़ जे रिपोर्टर करीमदाद थहीम मूजिब आजियाणे जी तक़रीब में यूनियन कमेटी 58 जे चेयरमैन हाजी ग़ुलाम अली गोपांग, यूनियन कमेटी 59 जे वाइस चेयरमैन बदर अहमद मेमण, हाजी अली नवाज़ डाहिरी, शाहनवाज़ ज़रदारी ऐं ॿियनि चूंडिजी आयल नुमाइंदनि शिरकत कई। तक़रीब खे ख़िताब कंदे हाजी ग़ुलाम अली गोपांग चयो त पीपल्स पार्टी अवाम जी ख़िदमत ते यकीन रखे थी। असां पहिरियां बि अवाम जी ख़िदमत कई आहे, अॻिते बि कंदा रहंदासीं। यूनियन कमेटी 59 जा मसइला तरजीही बुनियादनि ते हल कया वेंदा। तक़रीब खे बदर अहमद मेमण, नज़ीर अहमद जमाली, हाजी अली नवाज़ डाहिरी ऐं ॿियनि पिणु ख़िताब कयो, जॾहिं त उन मौक़े ते सलेमान नाहियूं, सिकंदर जमाली ऐं अली मुराद गोपांग समेत वॾे अंग में अवाम शिरकत कई।